ওটা দিয়ে এটা কি করলো স্যার? জলটা কাটবে না? জল কোনো কাটা বলে আমার আর পিপির জন্য আছে। हाँ और नीचे मम्मी के पास वहाँ पे वो नीचे खड़ा हो, नीचे जाओ और जूता तो खोल दो, फिर साइड में जूता खोलो। তুই ঘুর প্রদীপটা ইয়ে ধূপটা দেখে ঘুর, দাঁড়িয়ে ঘুর, দাঁড়া ঘুর করে দিবি, জোরে হাত করে ঘুর। বেদর কে পেঁয়াজ কত খাবি তো ভাত প্রদীপ দেখি পানগুলো দিয়ে দিয়ে যাবে। বাপি ফোন করে ধরো ধরো ধরো। आयु বলা দাঁড়াবি, কি করবি? দাঁড়া, বলা কি করবি? হ্যাঁ ওই ওই দাঁড়া। আমার ধরবো আপনি সত্যি কি করছিলেন যে হিরোইন আন্টি ধরো ধরো সত্যি এটা একটা রিস হবে তাড়াতাড়ি শুন দুটো শোনো এই মাঝে মাঝে শোনো মাঝে এদিকে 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 এখানে ওটা মামকে দিয়ে দে আয়ুর মুখ এদিকে রাখবে। ওদিকে নামো ওদিকে নামবো হ্যাঁ নামতো এই শোনো এদিকে এদিকে ওই এখানে থাক ধর ধর দুজনে ইয়ে করুন ধরুন এদিকে ধরুন এইটা একটা माँ माँ के नाम माँ माँ के डाको इधर इधर इस तरफ आ जाइए मम्मी। एक हाथ पकड़िए और एक दाहिना हाथ से पानी उस पर सिर पे छिटाइए, दाहिना हाथ से पानी लेके उसका सिर पे से छिटाइए। हाँ थोड़ा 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 करके हाँ पियो आओ करो उसको पानी ये करो जल्दी आओ ठंडा लग जाएगा फिर हम धुलाएंगे इसको पानी उजाला के छेड़ा दो ऊपर दा करो हाँ उजाला छेड़ दीजिए रुको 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 हम कल पकड़ करो तुम पानी छिटाओ उसको सिर पे पानी छिटाओ उसे नीचे उतरो पियो नीचे उतरो दाड़ा जलटा छिटे देख आगे नीचे नामो
सिंदूर में पाँव मत दो, आस्ते आस्ते ईटा भी ऊपर। दाड़ा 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 माँ धरे देखो पानी छिटाओ पहले पानी दो, पानी छिटाओ छोड़ो दो। छिटाओ इधर तरफ देखो माँ इधर ताकाओ ताकाओ इधर पीऊ ताको इधर ए आयु देखो देखो पीऊ इधर देखो ताको इधर ताको रुको ताको इधर दाঁড়াও অজয়টি এদিকে তাকাও বৌদি ওই এই ওখানে দাঁড়া না ওখানে দাঁড়া मम्मी इधर आइए मम्मी ये तरफ आइए মা এদিকে আয় মা এদিকে তুই না এই বাবা রে আল্লাহ না পিছনে আছিস দেখি और मुखটা দেখাও हाँ एपोको एदिके ताका पीऊ ताको थोड़ा तुम मुंडा इधर करो हाँ रहो ऐसे ही তুই যেখানে দিদি থাকবে না এখানে দাঁড়া। हाँ একটু তুমি নিচের দিকে ঝুঁকো না हाँ তোকম একটু সাইডে সরা বাবা না থাক ও থাক আমাকে ধরে ধর ধর লে ধর নামো ধরো এটা থেকে এবার ধরো হ্যাঁ ধরো এটা একটা ছবি তুলবি তো এই দোলানটা ধর দোলান তুল ছবি তুলেছি। তুল এপোকো মাতা এক তুলেছি लो अब फोटो उठा लो अरे ये चांद खोला लो कान खोल देगा कान खोल दे लो पकड़ा ये भी चलो जो कर कोई कैमरामैन कोई हाँ ओ माँ की करबे ও ওকে দোলাবে না तुम भी ऐसे हिलाओ उसको आके दिखाओ जहाँ बोल लो जाने ও যেমন করে আমরা তো নিয়ম তো করে দিয়েছি লো উঠো কপড়া উঠো बस नीचे मम्मी जैसे हिलाए तो उसको हिलाओ लो টাকা धीरे धीरे वो टायर थोड़ी ऐसे आराम से सला कर একালে একা ছবি লে रुको इधर देखो ताको इधर रुको हिलाओ नहीं रुको फोटो उठा रहे हैं रुको আমরা সরে দিয়েছি এবার একালে একা ওর মাসে যত ইচ্ছা ছবি নিয়ে